सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। तो अपने भई आ होली क्यों मनाणी हरू कीवी, कदूं हरू कीवी? तो देवता और राकस एक ही पिता री औलाद है, माता अलग अलग है। एक दिति, दिति रा देवता है, दिति रा राकस है। कश्यप ऋषि का संतान है। जो वो अदिति का स्वभाव, शील स्वभाव, दया धर्म में रुचि रखने वाली, उसका तो उसके कोख से देवताओं ने जन्म लिया। और जो दिति है, उसमें काल, क्रोध और बदले की भावना, उसके राक्षसों ने जन्म लिया। तो राक्षस भी बहुत बलवान थे और उसने भक्ति करके वरदान ले लेके उसके पुत्र हुए। तो ये पहले की टेम रे मो सृष्टि की रचना हुई, ऐसे हजारों बार सृष्टि की रचना होती है और प्रलय हो जाता है और दोबारा परमात्मा सृष्टि की रचना करते हैं। तो ब्रह्मा, विष्णु, महेश उत्पन्न होते हैं। बाद में ब्रह्मा जी सृष्टि की रचना करते हैं, ऋषियों की उत्पत्ति करते हैं और इससे आगे बढ़ता क्रम चलता जाता है। तो पहले सतयुग आता है, फिर द्वापर युग आता है, फिर त्रेता युग आता है, बाद में द्वापर युग आता है, बाद में कलयुग आता है। तो ऐसा चार युग पलटने के बाद में दोबारा रचना होती है, तो दोबारा वही युग आते हैं और वही सृष्टि की रचना होती है। तो उस दिति के हिरणायक और हिरणाकुश दो पुत्र हा, बहुत बड़ा बलवान हा और ब्रह्मा जी की तपस्या करके वरदान पा लिया और हमारे को कोई भी नहीं मार सके। और हिरणाकुश बिने बहुत ही कठोर वरदान प्राप्त कियो। मने कोई भी देवी देवता, मनुष्य, जानवर, पक्षी, पखेरू, मैं अस्त्र ऊं मरूं नी, शस्त्र ऊं मरूं नी, दिन मरूं नी, रात मरूं नी, मों मरूं नी, बारे मरूं नी, एड़ो वरदान ब्रह्मा जी को प्राप्त कर लियो। तो हिरणायक ई पृथ्वी ने लेन पताल में गयो परो। बिन टेम रे में विष्णु भगवान पृथ्वी ने लाया और हिरणायक ने खत्म कर दियो। बीं पछे हिरणाकुश हो जको बहुत ही क्रूर स्वभाव रो और देवताओं ने हरा दिया और बड़ो भगवान ऊं बैर राखतो एर भगवान रो नाम लेणो भी बंद करा दियो। ऋषि मुनियों ने सबको बहुत संताया और बंद कर दिया। तो बीरे ही पुत्र रूप में एक भगत जन्म लियो, बींगो नाम हो पेड़ाद। पेड़ाद ने जन्म लिया उसके ही घर में, और उसने परमात्मा रो पहले रो ही भगत हो, तो भगत बीज पलटे नी, जाति भांति रो कारण नी है, ऊंच घर जन्म ले पण रहे वो भगत को भगत। भगत बीज कदे ही पलटिया नी करे। एर भगवान रो भगत हुवे, वो चाहे कोई भी घर में जन्म ले रो, तो भी वो रहे भगत रो भगत। मनुष्य रे में कोई जाति भांति तो है, पृथ्वी रे माथे है, परमात्मा रे घरे कोई जाति भांति नहीं है। मनुष्य एक समान है। और पहले री टेम रे मो मनुष्य ही, मानव ही बण्यो। जातियां तो बाद में काम माथे बणा दीवी, जेड़ो काम कियो बेड़ी जाति बणा दीवी, नाम माथे जाति बणा दीवी। तो जातियों तो भाई बी प्रकार हूँ बणगी। तो अगला किए जेड़ो कोम करता बी आधार रे माथे बणा देता, नांव रे माथे बणा देता। परंतु जो पहले रे टेम रे मो परमात्मा ने मानव ही बणाया, तो मानव रे मो सब ही आवे। राक्षसों रो अलग स्वभाव, अलग बोरो लेण देण, तो ये ठेठ ही वाद विवाद परमात्मा ने भेळो ही चालू कियो। तो बिण एड़ो ही पेलाद राम रो नाम लेणो हरू कियो। एर दुनिया कहण ढूकी के ये महाराज थे तो म्हाने मना करो, एर आपरो पुत्र है जको भगवान रो नाम ले पड़्यो, वो तो रट लगाए बैठो है राम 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 राम, पाड़े ही आपरे साथियों ने कहे थे राम रो नाम लो, जो राम ही सत्य है, एर दूजो कोई नहीं है। तो भाई बिण एड़ी रट लगाई, तो बीरो ने बहुत ही कठोर साधना दीवी, परंतु वो मरियो कोई नहीं। पानी में डबोयो, पहाड़ों माथों पटकियो, नागों में लेगा, जेर दियो, हर प्रकार हूँ हिरणाकुश ने कोशिश कर ली कीने पेलाद ने खत्म करने री, परंतु पेलाद ने परमात्मा बचाए ले, खत्म होण दियो कोई नहीं। आखिर रे मो हिरणाकुश री बहन ही, होलिका नाम हो, एर चाहे बी दिन, चाहे पूर्णिमा ही, चाहे कहता मत कहता, पण दिन पूर्णिमा रो फागण उतरते री, एर बी दिन खुशी मनाने रे लिए बणे पूरे राक्षसों ने बुलाया, एर खुशी मनाने वास्ते दारू दूजा पिया, एन रंग उड़ायो, एन होलिका भगवान री भक्ति कीवी। और बिन टेम रे मो बीने वरदान मिलोड़ो, जब तक कि रे कोई नर नांव रो पलो नी लागी, जिते तक तू अग्नि में चाहे हिनोन करी, तो भी तने वो पानी रे समान अग्नि लागी। बिन टेम रे मो हिरणाकुश बहुत संकट में हो, जना होलिका की के हे महाराज, आप री आ जो चिंता है, आ तो हूँ एक पलक में मिटा दे। कीकर? तो के डेली हूँ अग्नि में हिनोन करूँ हूँ, आज आप उत्सव रो ऐलान कर दो, एर आज मैं चिंता बणा दो, बीरे मो अग्नि में हिनोन करूँ, एर इने भेळो लेन हूँ अग्नि में हिनोन करूँ, जो ओ बळ जी इन हूँ तो हदा ही हिनोन करूँ ही हूँ। तो बिंडी बी योग्य मृत्यु लिखोड़ी। तो वो मतलब बीने यूं ठा नी है भाई, पेलाद ही नर में आवे। एर नर रो तो पल्लो लागो जके दिन हूँ तो खत्म होए जे हूँ, पण वो भरम भगवान ने उल्टी बुद्धि फोर दीवी, जो बा भूल गई। एर हिरणाकुश ने ऐलान कर दियो कि भाई आज अपने उत्सव मनावो, एन जो सब रे हामे होलिका है, बा अग्नि रे मो हिनोन करी, अग्नि में प्रवेश करी, एर सब दुनिया आज देखण रे वास्ते और खुले रे मो हदा करे तो बा अपने एक स्थान पर करे, पण आज सभी राक्षस जाति सब इकट्ठा हो और खुशियां मनावो और बिंगो अग्नि रो हिनोन देखो। तो चिंता जणाई गी, एर बीरे मो होलिका पेलाद ने कह्यो कि आज आप दो ही अग्नि में हिनोन करो। तो पेलाद रे जके रे हृदय रे मो राम है, बीने तो कोई डर है कोई नी। एर अब आज अग्नि में तो सभी देखण ने आया, एन चिंता रे मो पेलाद ने ही भेळो ले चढ़ी चिंता रे माथे। एर लगाई उने चिंता ने आग। एन पूरी जगण ढूकी न होलिका बळण ढूकी रे के की हुयो आज। बिन टेम रे मो चारूं मेर रे मो अग्नि होलिका ने तो घेर लीवी। एर पेलाद रे तो कई हुयो कोई। बिन टेम रे मो परमात्मा हाथ झालन पेलाद ने तो अग्नि हूँ बाहर फेंक दियो। एन होलिका बा जग गी। आज बी दिन हूँ आ परंपरा होली री परमात्मा ने कहा, बी दिन हूँ मतलब पाप रो और अहंकार रो जो बा बी होली रे मो जल गई है, ए सत्य को बच गया। बी होली रो परंपरा हूँ बी दिन हूँ के भाई आज हूँ पहलो रो पाप, कूड़, कपट, छळ कियोड़ो ई होली रे मो आप खत्म कर दो और ई हूँ आगे आप सत्य को बचावो और सत्य को प्रकाश प्रकट करो और सत्य ही सबसे बड़ा। तो परमात्मा ने प्रहलाद ने बचाई लियो, ए होलका बळ गी। तो आ बी दिन हुई, आज भी प्रहलाद रे और होली दो बणा और बी होली रे मो जगावे, बी में बणावे, तो प्रहलाद ने लोग अपना निकाल ले और होली ने मो जला दे। तो इरो निर्णय वो है कि पाप और किया हुआ आज से पहले जो भी है वो जल के भस्म हो गयो है होली में। यूं आगे मतलब आपों ने सत्य और बचा लियो है और सत्य, दया, धर्म और सत राख। तो बिन टेम रे मो होलका बली एर हिरणाकुश ने चार गुणी री आई। एक तो बा भी बीरे जड़ी जड़ी क्रूर भी ही और बा अग्नि में स्नान करती। इरे कारण मेरी बहन भी आज खत्म हो चुकी है, जल गई अग्नि रे मो, एर हदाई अग्नि में स्नान करती। एर बी टेम रे मो बीने बड़ी री आई। जना बिन बींगो हाथ पकड़्यो, तलवार काढ़ी, कह्यो कि अब बता तेरो भगवान कित है? तो बिन कह्यो कि हर चीज में भगवान है, मेरे में भगवान, थारे में ही भगवान, हरेक में ही भगवान। पाड़े बींगे मो लोह रो एक खंभो, महल बनायोड़ो बीरे मो, तो के ई खंभे में, के इमें ही भगवान। एर बिन ऑर्डर निकाल दियो, ई खंभे ने तपा ने एकदम रातो लाल कर दो। एर वो ऑर्डर दियो, खंभे ने एकदम लाल रातो बूंद कर दियो। अब कह्यो भाई, ईरे मो तेरे भगवान है, इने प्रणाम करी ने भोकर घात के। प्रहलाद ने के थोड़ी शंका हुई, बी टेम रे मो बींगी नजर में बींगे माथे कीड़ियां बह पड़ी। एर प्रहलाद तो भगवान रो नाम लेन परी भोकर घात। एर वो हो गयो ठाडो। बिन टेम रे मो बी हिरणाकुश तलवार काढ़न प्रहलाद रे माथे घाव करन ढूको। बिन टेम रे मो खंभ चीर एर भगवान प्रकट होया। क्यों, बीने बताण ने कारण ते तो मतलब देखियो के खंभ में तो है कोनी नी, लोह रो है। जना खंभ फाड़ प्रकट भया प्रभु, हिरणा नरसिंह अवतार धारियो। क्यों, बीने के वरदान लियोड़ो, जना नी तो मनुष्य रो, नी जानवर रो, इते ऊपर शीश हो जको सिंह रो, एर नख, आधो शरीर मनुष्य रो और आधो शरीर सिंह रो, जना नरसिंह। शीश सिंह हो। जना कह्यो के हिरणाकुश किवी बोत अकरी, वो लोहो लकड़ से मरियो कोई नी रे, एक मौत मरियो नख री। बीने भगवान एक नख बधार हिरणाकुश ने बिन टेम रे मो पकड़्यो भगवान। एर भगवान कह्यो, भाई तेरे के वरदान है, बोल। एर ठेठ परो नी थळी रे माथे लियो, दिन री बदावणी, आधी पाटी मो, आधी पाटी बारे। एर बा टेम पूछ्यो बीने, भाई बोल, तेरे के वरदान है? तो के मेरे वरदान है, मनुष्य हूँ मरूँ नी, पशु हूँ मरूँ नी, मो मरूँ नी, बाहर मरूँ नी, घाव हूँ मरूँ नी, गोबे हूँ मरूँ नी, शस्त्र हूँ मरूँ नी, अस्त्र हूँ मरूँ नी, देवता हूँ मरूँ नी, क्यों ही नी मरूँ। तो के ओ नख बता रियो, ओ के घाव है, गोबो है, अस्त्र है, शस्त्र है, की है के? तो कईं कोनी। यार मेरो शरीर है, जे मनुष्य हूँ, पशु हूँ, कुण हूँ? तो के नी मनुष्य, नी पशु। अब तो दिन एक रात, तो को दिन अन को रात। जना कहे, तू मो है के बारे? तो मो अन को बारे। जना आपरे हाथ लो मार लियो और बिन कह्यो नी कि जमी में मरूँ नी, ऊंचो मरूँ नी, नीचो मरूँ नी। जना के पकड़ परो नी बीने हाथ ले माथे लियो रो, जना कह्यो कि अब तू जमी माथे है, ऊंचो है, कित है? तो को जमी माथे को ऊंचो। बी टेम रे मोय नखूं शरीर चीर दो फाड़ कर दी, हिरणाकुश रो अंत कर दियो। बी टेम हूँ आ परंपरा अपनी होली री, होली मनाने री, होली रो उद्देश्य ये है कि आज जो भी की नहीं बहुत भोले पोंतरे रे मों प्राचेत पाप कूड़ हो गयो है, तो बी दिन हूँ आपणे होळी हूँ प्रण ले कि हे परमात्मा, आज हूँ आगे मैं कभी भी पाप नहीं करूँगा और सत्य माथे चलूँगा और दया धर्म राखूँला और परमात्मा में नीति राखूँला और परमात्मा में विश्वास राखूँला। तो होळी रो मेन मुद्दे वो है कि भाई पाप और कूड़, कपट, छळ, पाप को जला दिया जाए और सत्य को बचा दिया जाए। तो सब भाई बंधुओं, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। इस दिन होळी अपनी परंपरा, होळी को त्योहार मनायोजे और खुशियों मनाईजे और बाद में होळी जलाईजे। होळी जलाने रे दूसरे दिन खुशियों भी मनावे। सब मिनख एक दूजा परिवार इकट्ठो होवे, अपने घर आवे, बाहर धंधो करने गियोड़ो होवे, बो ही घरे आवे, भाई अपने त्योहार है। तो हिंदू भारत देश रे मों अपने बड़े बड़े त्योहार होळी, दिवाली, संक्रांति, रक्षाबंधन, तो अपने भारत रे मों बड़े धूमधाम से त्योहार मनायाजे। और होळी को भी त्योहार अपने दरवाजे माथे आ चुको है। और तो होली का ही त्योहार अपने 2 मार्च सोमवार के शाम को ही होली को दहन होई और 3 मार्च मंगलवार के दिन धुरेली को बा होली को मनाई, खुशियों परिवार इकट्ठो होई और सब परिवार खुशियों अपनी खुशियों रे वास्ते घर परिवार हेंग ही इकट्ठे होया करे और धंधो तो के करणो ही है। तो मेरे भाई बंधुओं ने सब ने होली का शुभकामना और होली की सबको ही ढेर सारी खुशियों और ढेर सारी शुभकामनाओं। परमात्मा सबको ही मनोकामना पूर्ण करी। सब भाई धर्म परमात्मा माथे विश्वास राखो और सब करने वाला परमात्मा ही है, वो ही है, दूसरा कोई नहीं है। कोई किसी को कुछ नहीं कर सकता है। वो हिरणाकशिप तो केवूं ही नी मर सके, वो भी ने भी प्रहलाद रे कईं नी कर सके। प्रहलाद रो बाल भी बांको नी कर सक्यो। जोंगे राखे राम, जोने कोई बाल भी बांको नी कर सके।